गोठ फुलखोई थर खां जावेद नोड़िया साहब जो खूबसूरत इंतखाब महबूब दर्स जी खूबसूरत शायरी। चुमियूं रोज़ पोपट चपन ते ॾियनि था, उथी आजियां लाइ हे गुलड़ा बीहनि था। हवा वण मौसम पखी कन पुछाऊं, रगो तो ते आशिक सनम नाया आऊं। गज़ब जूं निहारुनि में मस्तियूं रखी थी, अखियुनि जे उलारुनि में मस्तियूं रखी थी। घणा घूर तुंहिंजे जा घायल था फतकनि, अजब तूं इशारनि में मस्तियूं रखी थी। बखन में बखन लाइ घुमनि थियूं घटाऊं, रगो तो ते आशिक सनम नाया आऊं। खिलण सां गुलाबनि जी ख़ुशबू थी विखरे, ॾिसण सां शराबनि जी ख़ुशबू थी विखरे। संदे सूंहं चमके सचे सोन वांगे, जशन सां ख्वाबनि जी ख़ुशबू थी विखरे। नशनि में बुॾल थी अलाड़े अदाऊं, रगो तो ते आशिक सनम नाया आऊं। सभई सुर ऐं संगीत सुरहाण तो में, मतल आहे मोहबत जी महिराण तो में। गज़ल गीत वायूं वर्द कनि था तुंहिंजो, ऐं चेटनि जी चंचल आहे चांडाण तो में। ज़िक्र में फ़िक्र में ही छिड़वाग छाऊं, रगो तो ते आशिक सनम नाया आऊं। जबल जंग जर में ज़िक्र तुंहिंजो गूंजे, कचे में कपर में ज़िक्र तुंहिंजो गूंजे। अकनि में लकनि में भिटुनि में बरनि में, थधे थर ऐं वर में ज़िक्र तुंहिंजो गूंजे। सिके तोल सहरा करे पियो सदाऊं, सिकी तोल सहरा करे पियो सदाऊं, रगो तो ते आशिक सनम नाया आऊं। कसम सां जन्नत जी वादी लॻी थी, सफ़ा सिंध वांगे तूं सादी लॻी थी। भिटाई जे बैतनि जी उनवान आई, अनाउनि खे मारण जी आदी लॻी थी। विछोड़नि जी तो में वॼन वरताऊं, रगो तो ते आशिक सनम नाया आऊं। वॾी महिरबानी जावेद नोड़ियो साहब फुलखोई थर खां।